السلام عليڪم ناظرين اشوز ۾ توهان کي ڀليڪار. ناظرين برساتن ملڪ ۾ هر طرف ائين برساتون خاص طور تي بلوچستان ۽ سنڌ جي طرف به برساتن جا امڪان پهرين تاريخ کان 29 فيبروري کان پهرين مارچ تائين ٻڌايو ٿو وڃي پر بلوچستان تي هن وقت اگر اسان ڳالهه ٻولهه ڪيون ته بلوچستان ۾ تمام وڏي برساتن تباهي آندي آهي گوادر ۾ مسلسل برساتن جي ڪري گوادر جو نظام درهم برهم آهي ماڻهو گهرن تائين محدود ٿي ويا آهن. ائين چئي سگهجي ٿو هر طرف تباهي جا اسان کي منظر نظر اچن ٿا. مسلسل برساتون گوادر ۾ جاري رهڻ سبب ماڻهو جيڪي آهن اهي سخت پريشاني ۾ مبتلا آهن. نيڪال جو جيڪو نظام آهي اهو ان کي بحال ناهي ان جي ڪري تمام وڏي تباهي آئي آهي. نيڪال جو نظام نه هجڻ جي ڪري سنڌ ۽ بلوچستان جي اگر اسان ڳالهه ڪيون ته اتي برساتن جي ڪري تمام وڏيون تباهيون اچن ٿيون. هن وقت مسلسل بلوچستان ۾ برسات جاري آهي. جيوڻي هجي، سربند هجي، مختلف بلوچستان جا جيڪي علائقا آهن اهي برساتي پاڻي هيٺ آهن. خاص طور تي گوادر جيڪو آهي اهو مرڪز آهي ۽ ان ۾ تمام وڏي تباهي آهي. هن وقت برساتون اتي جاري آهن، امڪان ظاهر ڪيا پيا وڃن ته ايندڙ وقت ۾ مختلف جيڪي بلوچستان جا 14 ضلعا آهن اتي برسات جاري رهندي، ان کي ڳڙي جي برسات چئجي، برفباري چئجي، اها پئجي سگهي ٿي. هن وقت سيء ۾ به تمام گهڻو اضافو ٿيو آهي. ان اهم صورتحال تي اسان ڳالهه ٻولهه ڪنداسين. بلوچستان مان اسان کي اهم اڳواڻن اتان جي پينل جوائن ڪيو آهي ته جيئن اسان کي بلوچستان جي صورتحال، گوادر جي صورتحال جي معلومات ملي سگهي ته هن وقت بلوچستان ۾ برساتن جي ڇا صورتحال آهي ۽ ان لاء انتظامي طور تي ڪهڙا قدم کنيا ويا آهن. ان لاء اسان کي جوائن ڪيو آهي اسماعيل ساسولي صاحب سينيئر صحافي آهن بلوچستان جا ان اسان کي وڊيو لنڪ تي جوائن ڪيو آهي اسماعيل صاحب بهت شڪريه توهان جي وڏي مهرباني توهان ڪي ٽي اين نيوز کي وقت ڏنو حمل ڪلمتي صاحب گوادر جا اڳوڻا ايم پي آهن انهن به اسان کي جوائن ڪيو آهي مولانا هدايت الرحمان صاحب هن وقت ايم پي اي جيڪي گوادر جا چونڊيا آهن انهن به اسان کي جوائن ڪيو آهي سينيٽر خدا بابر آهن گوادر سان انهن جو تعلق آهي پر بلوچستان عوامي پارٽي جا ترجمان آهن انهن به اسان کي جوائن ڪيو آهي جڏهن ته اورنگزيب بدني ڊي سي گوادر آهن انهن به اسان کي جوائن ڪيو آهي سردار سرفراز صاحب اسان سان گڏ هوندا چيف ميٽرالاجسٽ آهن ۽ سماجي اڳواڻ فرزانه سحر صاحبه انهن به اسان کي جوائن ڪيو آهي توهان سڀني جي وڏي مهرباني مين آپ سب ڪي بهت مين شڪريه ويلڪم آپ سب ڪو مين ڪهتا هون مولانا هدايت الرحمان صاحب بات چيت ڪي شروعات هم آپ سي ڪرتي هين آپ گوادر سي ابي ايم پي اي منتخب هوئي هين گوادر ڪي صورتحال ڪيا هي آپ همين بتائين. जी हाँ, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत शुक्रिया। ग्वादर की सूरत हाल अभी यही है कि ग्वादर के लोग पानी में डूबे हुए हैं। 48 घंटे बारिश हुई है तो आज ग्वादर के अवाम के घरों में और बाहर 5 फुट 6 फुट पानी जमा है। तो ज़िले इंतज़ामिया के पास जो ताकत, छोटी मोटी ताकत है, वो अपने बस के मुताबिक तो लगे हुए थे, म्यूनसिपल कमेटी की टीम भी, ज़िले इंतज़ामिया भी, लेकिन तबाही इतनी बड़ी है और इतने ज़्यादा तूफ़ानी बारिश हुई है कि बिल्कुल ये नाकाफ़ी है। वफाकी इदारों को जो किरदार अदा करना चाहिए, PDMA को जो किरदार अदा करना चाहिए, सूबाई हुकूमत को जो संजीदगी इनको दिखानी चाहिए, वो संजीदगी ना वफाकी हुकूमत, वफाकी इदारों की नज़र आ रही है, ना सूबाई हुकूमत, सूबाई इदारों की नज़र आ रही। जिस पैमाने पे तबाही हुई है, जिस पैमाने पे तूफानी बारिशें, आज भी ग्वादर के अवाम के, ग्वादर हो, डिस्ट्रिक्ट ग्वादर, तुरबंदर और पिशुकान, जीवनी, उर्माड़ा से लेकर जीवनी तक शहर और देहातों में जो बुरी सूरत हाल है, घरों के अंदर 5-6 फुट पानी जमा है, बाहर दरिया का नक्शा पेश कर रहा है, लेकिन हुकूमत के वफाकी हो, सूबाई हो, कोई संजीदगी हमें नजर नहीं आया। अच्छा मौलाना साहब, इतनी बड़ी तबाही हुई है, आप वहाँ से MP हैं, कोई आपके साथ कोऑर्डिनेशन, राब्ता, वफाकी इदार जैसे आप बता रहे हैं कोई ताउन नहीं हो रहा, तो डिप्टी कमिश्नर वहाँ मौजूद है, इतने लोग ग्वादर के पूरा डिस्ट्रिक्ट अगर वो मैसूर हो जाते हैं तो इतने बहुत सारी परेशानियाँ वहाँ पैदा हो रही हैं, तो उसके लिए आपको कुछ एफर्ट्स आपको नज़र आ रहे हैं गवर्नमेंट की तरफ से? देखिए, हमें कमिश्नर से, DC से, सूबाई जो इदारे के लोग हैं, सेक्रेटरी से तो राब्ते हैं हमारे जी, हम मुसलसल राब्ते में हैं, लेकिन दरे इतने बड़ी पैमाने पे बारिश हुई है, तबाही है, तो उस पैमाने पे कोई इंतजामात हमें नजर नहीं आ रहे। और बोजर, 2 बोजर और 10 बोजर के साथ, जनरेटर्स के साथ ये नक्काशी आप करना, ये कहाँ मुमकिन है? तो ये बिल्कुल लोग ऐसे परेशान हाल अपने घरों में नहीं है, घर मुनदम हो चुके हैं, लोग चार दीवारियां मुनदम हो चुकी हैं, माहीगीरों की किश्तियां टूट चुकी हैं। आज एक तरफ फाका की समा है, पानी पीने के लिए लोगों के पास नहीं है, और दूसरी तरफ बदतरीन महंगाई के इस मौके पे ग्रांट फरोशों ने भी फायदा उठाने की कोशिश कर रहे हैं। महंगाई। चीज़ें अशिया खुर्दोनोश भी बहुत ज़्यादा महंगाई की गई है। हुकूमत, ज़िला इंतज़ामिया सबको अपना किरदार भी अदा करना चाहिए। तो सबसे ज़्यादा तो ग्वादर हसास है और ग्वादर एक सीपेक का माथे का झूमर है। वफाकी हुकूमत कहते हैं और बार बार कहते हैं, बार बार VIP visit में आते हैं यहाँ, बहुत बार दावे करते रहे हैं। सूबाई हुकूमत उनको दारुल खिलाफा का दर्जा देता रहा है, तो आज दारुल खिलाफा port city, big city, CPEC का माथे का झूमर पानी में डूबा हुआ है। वफाकी सूबाई हुकूमत कोई संजीदगी, कोई नजर नहीं आ रहा है। अच्छा, हिदायत रहमान साहब, और क्या आपको क्या मौसमियात डिपार्टमेंट ने क्या बताया कि और इम्कानात हैं, ज़्यादा बरसातें हो सकती हैं बलूचिस्तान में? कल फिर दोबारा आ रहा है, कल दोबारा पेशन गोई है। अच्छा। जब तक ये पानी हम बार बार, ये तो 2-3 दिन पहले हमने मीटिंग की जिला इंतजामिया से, हमारे नुमाइंदों ने, मैं खुद भी एक मीटिंग में शामिल था। हमने बार ये कहा कि प्लान तैयार करें, ए प्लान, बी प्लान, तूफानी बारिश हो सकती है ताकि लोगों को मुंतकिल करने के लिए तमाम इदारे अलर्ट हों। लेकिन वही रवायत जो पहले रही है, अलर्ट जारी किया जाता है, इमरजेंसी नाफिज की जाती है। इमरजेंसी के मतलब यही होता है हमारे मुल्क में कि सब लापता, अफसरान, इदारे सब लापता। PDM में इदारा है, ओ बस माशाल्लाह गाड़ियां हैं, दफ्तरें हैं, टाट बाट है, फंड है, बजट है, लेकिन वो जब मुसीबत के वक्त और परेशानी, अवाम परेशानी में मुब्तला होते हैं तो ये इदारा गायब, इदारे लापता, तमाम मराहत के बावजूद भी खिदमत से बेबस हैं। बिल्कुल करप्शन ने उनको अंधा बहरा बना दिया है, तो कोई इदारा में नजर नहीं आता। वही इतने बड़े पैमाने पे ग्वादर में तबाही हुई, यकीनन आज भी ग्वादर के घरों में पानी है, हमारी चार दीवारियां गिर की काफी जगहों से। अच्छा। काफी रिपोर्ट है, हम देख भी रहे हैं, गए भी हैं। तो ये वफाकी हुकूमत, सूबाई हुकूमत की जो निगरान है, बातें तो बहुत करते हैं माशाल्लाह, जी। इतने सख्त बातें करते हैं सूबाई हुकूमत वाले, ऐसे लगता है जैसे ये 10 साल के लिए आए थे, 3 महीने के लिए आए थे। लेकिन अभी जो तूफानी बारिश में इनकी वो फालियत हमें नजर नहीं आ रही। अच्छा, वफाकी गवर्नमेंट से, बलूचिस्तान गवर्नमेंट से इमरजेंसी बुनियादों पे कितनी इमदाद होनी चाहिए, कौन सी मदद आप लेना चाह रहे हैं? देखिए, इमरजेंसी नाफिज की जाए, जिला ग्वादर को आफत ज़दा करार दिया जाए, फौरी तौर पर तमाम वसाइल, वफाकी हुकूमत, सूबाई हुकूमत, तमाम वसाइल वहाँ पानी की निकासी आप पे पहले सर्व करे, लोगों को पानी से निकाले, घरों से बाहर से पानी निकाले, फिर बहाली का काम उसके बाद है। बहाली की तरफ जो नुकसानात हुए हैं घरों के, मकानात के, किश्तियों के, जो जितने नुकसानात हुए हैं उनकी तलाफी के इकदाम फौरी तौर पर किए जाएं और तमाम चीजें हो जाएं। तो लेकिन उससे पहले तो ज़ाहिर बहाली होनी चाहिए, लोगों को पानी से तो निकाले, लोगों के घरों से, मोहल्लों से, गलियों से, रोडों से, चौकों से पानी तो निकाले, कोई नक्काशी आपका इमरजेंसी बुनियादों पर बंदोबस्त तो किया जाए। ठीक मौलाना साहब, बिल्कुल आप ठीक फरमा रहे हैं। बलूचिस्तान की इंतहाई ख़राब सूरत हाल। नाज़रीन, तव्हां ॿोॾ जूं जहिड़ी मंज़र हिन वक़्तु बलूचिस्तान जा आहिनि, ख़ासि तौर ते ग्वादर में ॿोॾ जहिड़ी सूरत हाल आहे, तमामु वॾी तबाही आहे, माण्हू घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। इस्माइल सासुली साहब सीनियर सहाफ़ी आहिनि बलूचिस्तान जा, बलूचिस्तान ते रिपोर्टिंग कंदा रहनि था ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते हू पंहिंजो कलम ज़रिए आवाज़ उथारींदा रहनि था। इस्माइल साहब, बलूचिस्तान जी सूरत हाल कीअं पिया तव्हां ॾिसो? ग्वादर में हिन वक़्तु छा सूरत हाल था तव्हां ॾिसो? शुक्रिया असलम। गवादर हिन महिल त ईअं चई सघूं था की सॼो ॿुॾी वियो आहे, त मगर इंतिज़ामिया जे हवाले सां जेका दावा आहिनि हू कुझु बि नाहे ग्राउंड ते। बलूचिस्तान में पहिरीं बि हिकिड़ो रेन अलर्ट जारी कया हुआ, त सभिनि खे इदारनि खे आगाह कयो। जीअं मौलाना साहिबु चए पियो त डिप्टी कमिश्नर हुजे या कमिश्नर हुजे, सभिनि खे हिन कम जे हवाले सां अलर्ट थी चुको हो की हिन चक्कर जेको रेन आहे हैवी रेन थी सघे थो। जंहिं महिल ही रेन त शुरू थियो आहे त हुकूमत बलूचिस्तान जे तरफ़ां दावा आहिनि। हुते गवादर हिकु डेवलपमेंट शहर आहे, अरबों खरबों रुपया हिते ख़र्च कया आहिनि, दावा कया आहिनि की हिकिड़ो मास्टर प्लान सिर्फ़ गवादर जो मां तव्हांखे चयो, मास्टर प्लान ठाहिण लाइ सिर्फ़ 3 अरब ख़र्च थिया आहिनि। त अहिड़ो मास्टर प्लान कम जो न आयो त गवादर पूरो डुॿी वियो। गवादर जो ड्रेनेज सिस्टम न आहे, GDA जेको ड्रेनेज सिस्टम ठाहे थो त ड्रेनेज सिस्टम लाइ GDA कम से कम 1.25 अरब रुपए जो बजट हो हू इस्तेमालु कई। अॼु गवादर जो TTC colony, Gwadar जो अॼु फ़क़ीर कॉलोनी, जनूबी गवादर, मतिलबु ही अञा ताईं पाणी में ॿुॾियल आहिनि। बाक़ी इलाइक़ा में पाणी आहे मगर हिते पाणी ज़्यादा आहे, माण्हू घरनि खां ॿाहिरि आहिनि, लाचार आहिनि माण्हू। त हाणे इंतिज़ामिया जी तरफ़ असां ॻाल्हि कयूं त सिर्फ़ असांखे कमिश्नर या डिप्टी कमिश्नर ताईं हद ताईं उते इंतिज़ामिया नज़र अचे थो। بلوچستان ۾ جيڪو پي ڊي ايم اي آ ته هو دعويٰ ڪندو آ هميشه اسان هن کي ڏٺو آهي ڪهڙي بورڊ ۾ يا ڪهڙي وڏا ايمرجنسي ڪنڊيشن هوندو آ ته هتي اسان هنن کي ڪم ڪندي ڏسڻ ۾ نه ايندا آهن صرف فوٽو سيشن هوندو آ گوادر جا ماڻهو پنهنجي مدد پاڻ ڪوشش ڪن پيا ته اگر هتي هاڻي ايڏي وڏي پاڻي کي ڪڍڻ لاء ٽينڪر بوزر استعمال پيا ڪن چند جنريٽرز آهن ته هتي جا جيڪا ماڻهو آهن هنن جي پنهنجي ڪوشش آهي ته هو ڪڍن پيا اگر اسان ڳالهه ڪيون هتي ضلعي انتظاميا جيڪو هن جو گوادر ميونسپل ڪميٽي آهي هن وٽ ايترا وسائل ئي نه آهن ڪي هن پاڻي کي ڪڍي سگهي. مين گوادر جو ٻڏيل جو وجه اهو آهي ايڏا وڏو شهر جيڪي خوبصورت يا بهترين شهر ماسٽر پلان جو دعوو ڪرڻ جو اڄ هو دعويٰ بلڪل پول کلجي ويا آهن ته ايترا وڏا 3 ارب وارو ماسٽر پلان ڪيئن ٺهي ويو ڪي اڄ گوادر مان ڊرينيج سسٽم ناهي ماڻهن جي گهر ۾ پاڻي بيٺو آهي ته هن جي وجه سان سڀن جي وڏي ذميداري گوادر ڊولپمينٽ اٿارٽي آهي هن تي ايندو آهي ۽ جيڪو حڪومت جو اڳواڻ هئا هنن جي هو ڪي انهن تي ڪو ڪم نه ٿيو ته واضح طور پر هي ماسٽر پلان يا ڊرينيج سسٽم هن حوالي سان سٺو ڪم نه ٿيو. گوادر جو جيڪو اسان ڳالهه ڪيون سيوريج جو به اڌورو ڪم آ، ڪڏهن جنوبي سائيڊ تي ڪم آهي ڪڏهن ڪٿي آهي. ملا فاضل چوڪ هميشه گوادر جو جيڪو پاڻي ۾ ٻڏل هوندو آ، هميشه گوادر ۾ مينهن ٿيندو آ، مولانا هدايت الرحمان هجي يا ٻيا هجن هتي بيهندا هئا ڪي هڪڙي هن فاضل چوڪ کان پاڻي نه ڪڍي سگهيا ته هي ڇا ڪندا. ته هن صورتحال ۾ اسان سڌو چئون ٿا ڪي حڪومت بلوچستان جي جيڪو اڳوڻي گورنمينٽ هو ته هنن جو ته ڪوتاهي هو مگر هاڻي اهي جيڪا ويٺل گورنمينٽ آ هنن جي حوالي سان به ڪا ڪارڪردگي نه آهي فيڊرل گورنمينٽ کي اچڻو گهرجي. اڇا اسماعيل ساسولي صاحب پاڻ ڳالهه ٻولهه بلوچستان جي صورتحال تي جاري رکون ٿا سردار سرفراز صاحب اسان کي سان گڏ موجود آ چيف ميٽرالوجسٽ آهن انهن کان به اسان برسات جي باري ۾ حال احوال وٺون ٿا ته برسات ڪيتري آهي ڇا صورت حال آهي هن وقت سردار سرفراز صاحب آپ ڪيا ديک رهي هين بلوچستان ۾ گوادر ۾ بهت بڙي برسات هئي هي بهت وهان سب هماري ساٿ ڀي اب موجود هين وهان ڪي جو ليڊرس هين وهان ڪي جو سينئر صحافي هين تو وهان بهت تباهي آئي هي سنڌ ڪي ڀي آپ امڪانات دکا رهي هين ڪتني زياده آپ ديک رهي هين بلوچستان ۾ برسات. بہت شکریہ جی دیکھیے جو بلوچستان کے کچھ ایریاز میں جیسے گوادر ڈسٹرکٹ ہے گوادر it self اس میں آتا ہے شہر اور پھر آگے جیوانی شہر ہے وہاں تو دونوں جگہوں پر بڑی تیز بارش ہوئی ہے جی۔ پچھلے 2 دن سے آج صبح تک ہوتی رہی اور آگے جو اسپیل ہے یہ ایکچولی کنٹینیو رہے گا۔ ابھی تو کچھ اس میں وقت ہے، یعنی صبح کے بعد آپ کو خاص بارش نہیں ہے، لیکن کل آفٹر نون کے بعد پھر ایک تیز اسپیل ہے۔ گوادر ڈسٹرکٹ اور دوسرا جو اوپر کیچ ڈسٹرکٹ ہے، اس طرف آواران ڈسٹرکٹ ہے ایسٹ کی طرف، اور اس طرح سے یہ ویو پھیلتی ہوئی پھر ظاہر ہے کراچی کی طرف بڑھے گی پورے سندھ میں۔ تو بلوچستان کے بیشتر علاقوں میں کل سے لے کر پہلی تو مطلب اگلے 2 دن، اگلے 2 یا 2.5 دن جو ہوں گے، یعنی پہلی تاریخ کی رات تک تیز اسپیل بارش کا ہے دوبارہ سے، اور پہاڑوں پر برف باری بھی ہے۔ تو خدشہ یہی ہے کہ گوادر جو آلریڈی فلڈڈ ہو گیا ہے تو اس ایریا میں دوبارہ سے ہیوی اسپیل کے نتیجے میں پھر تیز بارش متوقع ہے، کل 29 تاریخ کو بھی اور پھر پرسوں 1 مارچ کو بھی۔ اور ظاہر ہے کہ پھر یہ ویو جو ہے نا اصل میں تقریباً پورے ملک کو، یعنی 99% آف the country جو ہے اس میں ہوگی یہ بارش، تیز بارش ہے بیشتر جگہوں پر۔ سندھ میں کوئی بہت ہیوی اسپیل تو نہیں ہے، لیکن چند ایک جگہوں پر کراچی، ٹھٹھا اور اس طرف حیدرآباد اور میرپور خاص، عمر کوٹ اور کسی حد تک سانگھڑ ڈسٹرکٹ، ان یہ جو پٹی ہے بیچ والی، اور پھر اوپر جیکب آباد، لاڑکانہ، قمبر، شہداد کوٹ جو بلوچستان کے ساتھ لگتے ہیں، تو یہاں نسبتاً تیز اسپیل ہو سکتا ہے۔ باقی جگہوں میں زیادہ تر میں معتدل درمیانی شدت کی بارش ہے۔ اس طرح پورے سندھ میں ہی ہو جائے گی تقریباً، اور 1 مارچ کو امکان ہے کہ سندھ میں شروع ہوگی۔ ہاں، اپر سندھ میں کل رات میں ہو سکتا ہے کچھ اسپیل جیکب آباد سائڈ پہ اور دادو اور قمبر شہداد کوٹ کی طرف، اور پھر یہ 1 مارچ کو پورا دن ہی ہے وقفے وقفے سے، اور 2 مارچ کی صبح تک بیشتر علاقوں سے، سندھ کی بیشتر علاقوں سے یہ نکل جائیں گی ویو بارش برسانے والی، اور پھر آگے پنجاب اور اس طرف تو 3 مارچ تک چلے گا سلسلہ۔ سردار صاحب، آپ ہیوی اسپیل کی بلوچستان میں بات کر رہے ہیں، ابھی تک جو برسات ہوئی ہے گوادر میں ابھی بھی سیلاب جیسی صورتحال ہے، تو کیا دیکھ رہے ہیں آپ ملی میٹر ابھی تک کتنی ہو سکی ہے گوادر میں؟ دیکھیں، جو آلریڈی پچھلے 48 گھنٹوں میں وہاں بارش ہوئی ہے نا، وہ گوادر میں 187، 187 ملی میٹر صبح تک رپورٹ ہوئی تھی۔ اب اس کے بعد کوئی اتنی زیادہ نہیں ہوئی، ہلکی پھلکی بوندا باندی ہوئی ہے یا ہلکی سی بارش ہوئی ہے۔ اور اسی طرح سے جو گوادر سے اس طرف شہر ہے جیوانی جو ایران کے ساتھ لگتا ہے، تو وہاں پر بھی 137، 138 ملی میٹر رپورٹ ہوئی تھی۔ تو अभी तो कल तक थोड़ी सी इसमें ब्रेक है, यानी आप कह सकते हैं कि 24 घंटे तक अभी कोई ख़ास बारिश नहीं है, लेकिन कल आफ्टरनून के बाद दोबारा से तेज़ स्पेल हो सकता है और डर यही है कि इतनी फिर ना हो जाए। अच्छा सरदार साहब, इस हवाले से जो मुख्तलिफ डिपार्टमेंट्स हैं जैसे पीडीएम है, एनडीएम है, तो कोऑर्डिनेशन आपसे रह रहा है? आप उनको उनको ये जो अलर्ट्स हैं वो सब आप उनको बता रहे हैं पहले से? जी बिल्कुल, हमारी जैसे ही एडवाइजरी या अलर्ट इशू होता है तो फर्स्ट रेसिपिएंट उसके जो हैं वो नेशनल लेवल पे एनडीएम में होता है और प्रोविंशियल लेवल पे पीडीएम में होता है। इनको तो सबसे पहले वो चीज़ वार्निंग या अलर्ट वगैरह चला जाता है। अच्छा सरदार साहब, सिंध के अंदर आप बता रहे हैं कि इतनी ज़्यादा बरसात नहीं होगी, तो इम्कानात यही हैं कि कम बरसात होगी? जी मॉडरेट तो मैंने कहा ना, मॉडरेट इंटेंसिटी की, यानी 10 से 15 मिलीमीटर, 20-25 मिलीमीटर आप कह सकते हैं कि बेशतर जगहों पर तो इतनी है, लेकिन कराची, ठट्ठा और ये जो पट्टी है दरमियान, आप उसे वस्ती सिंध कह सकते हैं या लोअर सिंध में कहूँ, हैदराबाद से आगे आगे मीरपुर खास तक और उमरकोट तक, तो इस पट्टी पे ज़्यादा हो सकती है, तेज़ स्पेल हो सकते हैं, तेज़ शावर्स होंगे इस पे। और कराची में आपको पता है चूंकि बिल्कुल हम समंदर के साथ लगे होते हैं कराची में, तो पिछली दफ़ा भी कम बारिश की तवक्को कर रहे थे लेकिन ज़्यादा हो गई थी, तो इम्कान यही है कि यहाँ हैवी हैवी शावर्स होंगे और जो नशेबी इलाके हैं उनमें पानी खड़ा हो सकता है किसी किसी जगह पर। अच्छा, नुकसानात क्या देख रहे हैं, जैसे फसल हैं और चीज़ें हैं, तो उनके लिए आपके पास कुछ अपडेट्स हैं? देखिए, इसमें हमारी जो एडवाइजरी या अलर्ट है उसमें मेंशन है कि जो पहाड़ी इलाके होते हैं ना उस पर, वहाँ पर आपको पता है कि तेज़ बारिश जब होती है तो नदी नालों में तुगयानी आ जाती है, ज़्यादा पानी आ जाता है, तो उसके नतीजे में फिर लैंडस्लाइडिंग का भी खदशा है, खासकर उधर केपी के जो शुमाली इलाका जाते हैं, स्वात हो गया, दीर, चित्राल और हज़ारा डिवीजन, और इसी तरह से गिलगित बल्तिस्तान, कश्मीर, खासकर कश्मीर के जो पहाड़ी इलाके होते हैं, तो वहाँ पर तेज़ स्पेल के नतीजे में भी लैंडस्लाइडिंग का खदशा है। और दूसरा ये कि जो पहाड़ों पर बहुत हैवी स्नोफॉल का इम्कान है। तो वो बर्फ जाहिर है पिघल कर जल्दी, आजकल की जो स्नो होती है एज कम्पेयर टू जनवरी ये जल्दी पिघल जाती है, तो वो भी लैंड स्लाइडिंग ट्रिगर कर सकती है। तो यूं रोड्स की ब्लॉकेज वगैरह हो सकती है। माजी से आप इस मरतबा ज़्यादा बर्फबारी देख रहे हैं? देखिए, ओवरऑल तो सीजन वैसे तो पिछले 2 महीने जो थे ना, दिसंबर और जनवरी, वो तो ड्राई गए थे तकरीबन, तो जितनी स्नोफॉल एवरेज आपकी होती है कोई 47-48 फिट होती है, अगर मुझे सही याद है फिगर, तो उतनी तो नहीं हुई है, लेकिन किसी एक स्पेल में अच्छी खासी जो हो जाना या हैवी स्नोफॉल हो जाना वो फिर मसला पैदा कर देती है। अगर मतलब वक्फे वक्फे से होती रहे और उससे तवातर से होती रहे तो वो इतना वो नहीं होती, खदशा पैदा नहीं करती, लेकिन ये हैवी स्नोफॉल खासकर जो माउंटेनस एरियाज होते हैं वहाँ पर फिर मसला पैदा कर देती है, रोड ब्लॉकेज हो जाती है और फिर लैंड स्लाइडिंग उसके नतीजे में हो सकती है। अच्छा ठीक, सरफराज साहब बिल्कुल आप ठीक फरमा रहे हैं। बलोचिस्तान में नाज़रीन सरदार सरफराज साहब असां गॾु मौजूदु आहिनि। बलोचिस्तान जे हवाले सां असांखे ॿुधाए रहिया आहिनि त ईंदड़ 2 ॾींहं में अञा वधीक बलोचिस्तान में बरसातूं थींदियूं, हैवी स्पेल आहे। हिन वक़्त ताईं जेकी ग्वादर में बरसाति आई आहे उन्हनि बि तमामु वॾी तबाही मचाई आहे। फरज़ाना सहर साहब समाजी अॻवान उहे बि असां गॾु मौजूदु आहिनि। फरज़ाना साहिबा, केतिरी तव्हां ग्वादर में आसपास केतिरी तव्हां तबाही ॾिसो पिया, बरसातूं केतिरियूं ॾिसो पिया तव्हां? जी अस्सलाम वालेकुम। सभ खां पहिरियां आउं KTN जी पूरी टीम जी मशकूर आहियां कि जिन्हनि बलूचिस्तान जा मसइला ॿुधण जे लाइ असांखे टाइम ॾिनो। ओवरऑल बारिशनि जो जेको सीज़न हली रहियो आहे हाणे, हिन में बलूचिस्तान में सभिनि खां वॾी तबाही जेका आहे उहा गवादर में थी वई आहे। हिन वक़्तु गवादर पूरो जेको आहे पाणी में डुबी वियो आहे ऐं जेका हुतां जी कंडीशन आहे, अवाम जे जेके अवामी राय जे मुताबिक़ जेको असां ॾिसूं थिया त उहे काफ़ी माण्हू मुतासिर थी चुका आहिनि। कुझु बि सहूलियात न आहे, जेके आहिनि बिजली जो निज़ाम मुअतल आहे, तमामु जिते जेके आहिनि निज़ाम दरहम बरहम थी विया आहिनि। ऐं गवादर चूंकि हिकिड़ो साहिली इलाइक़ो आहे बलूचिस्तान जो, जिते ऑलरेडी समंदर बि आहे ऐं जेके हुतां जे जेके अवाम जी हिन वक़्तु सूरत हाल आहे त अगरि हुकूमत फौरी इक़दामात न खयई त काफ़ी वॾो इंसानी हिकिड़ो अलमियो जनम वठी सघे थो। छाजे लाइ त तमामु जेको पाणी आहे उहो शहर जे अंदरि आहे ऐं काफ़ी जेका आबादी आहे उहा कचे आबादी ते मुश्तमिल आहे गवादर जी, त हिन टाइम ते काफ़ी गवादर में हिकु नुक़सानु जो ख़दशो ज़ाहिर करी वञे थो त हुकूमत हिन लाइ जल्दी इक़दामात खणे। ठीकु पिया चओ तव्हां फरज़ाना साहिबा त हुकूमत इन लाइ वॾा उपाउ वठे। बलूचिस्तान में ईंदड़ वक़्त में तमामु वॾी बरसातुनि जा इम्कान आहिनि। इस्माइल सासोली साहिबु, سردار سرفراز صاحب جي تان ڳالهه ٻولهه ٻڌي، سندس چوڻ آهي ته ايندڙ جيڪي ٻه ڏينهن آهن ان ۾ هيوي اسپيل وڌيڪ برساتون بلوچستان ۾، گوادر ۾، ڪيچ ۾ مختلف علائقن ۾ پونديون، هن برساتن کان به وڌيڪ برساتن جا هن امڪان ڏيکاريا آهن. ايڏي وڏي برسات جا بلوچستان ۾ امڪان ڏيکاريا پيا وڃن، ان لاء حڪومت جي طرفان حڪمت عملي ڪهڙي آهي، ڇو جو هر سال برساتون ٿين ٿيون. ڊرينيج جو نظام ڪهڙو آهي، انتظام ڪهڙا ٿا توهان ڏسو ته هيڏيون وڏيون برساتون اڃا وڌيڪ ٿين ٿيون ته ڇا ايتري تياري نظر اچي ٿي توهان کي؟ اڄ چيف سيڪريٽري جي سربراهي ۾ هڪ ميٽنگ ٿيو تمام جيڪا ڪمشنر تن اسپيشلي جيڪا علائقن ۾ زياده برسات اتي جا ته هن حوالي سان انتظامات جي حوالي سان آگاهه ته ڪيا ويا آهن. انتظامات جي حوالي سان هميشه بلوچستان ۾ ڳالهه ٻولهه ٿيندو آهي ۽ ميٽنگ ٿيندا آهن ۽ هتي دعويٰ سٺا ڪندا آهن مگر هميشه اهو ڏسڻ آيو ڪي جڏهن اهڙي شيء ٿي ويندو آهي ايمرجنسي سچويشن پيدا ٿي ويندو آهي ته انتظاميا يا حڪومت واري مشينري آهي اسان کي اهڙي طريقي سان نه ملندي آهي جيئن هجڻ کپي ته اڃا تائين اهو گوادر جو هڪ هاڻي 168 ملي ميٽر جو جيڪو برسات آهي هي هنن کان هڪ گوادر شهر جيڪو آهي گوادر شهر جي ڪنٽرول نٿو ٿي سگهي گورنمينٽ کان ته اڳتي اگر اهڙي وڏي برساتون ٿيندا جيڪا پيشن گوئي ڪئي سرفراز صاحب اگر انهن ۾ ته مونکي نٿو لڳي ڪي حڪومتي مشينري ڪنهن حد تائين هن تي عوام کي رليف ڏئي سگهي يا ريسڪيو ڏئي سگهي. پي ڊي ايم اي هميشه اسان کي ايڪٽو صرف ڪوئيٽا ۽ ڪوئيٽا جي ويجهن علائقن ۾ اسان ڏٺا آهيون ايڏا پري علائقن ۾ پي ڊي ايم اي بلوچستان جو جيڪو ڪارڪردگي آهي ڪڏهن به سٺو نه رهيو آهي ته ان صورتحال ۾ حڪومت بلوچستان جا اقدامات جي حوالي سان اڄ ميٽنگون ته ٿي ويا دعويٰ به آهن ٻي ڳالهه آهي هن مهل حڪومت تبديل ٿئي پيو نئين گورنمينٽ اچي پيو پراڻا جيڪا آهن هو وڃن پيا ته هن مهل ۾ جي مشينري آهي نه ائين ايڪٽو ناهي جيئن هجڻ کپي ته اميد ڪيون ٿا اڄ دعويٰ جيئن چيف سيڪريٽري بلوچستان ڪيو آ ته ڪجهه ڪري مگر گهڻو اسان کي اميد ناهي ڪي اهڙي ڪنڊيشن ٿيو ته هن تي ڪا مشينري زياده ايڪٽو هجي ماڻهن کي رليف ڏئي سگهي. اڇا بلوچستان سڄي صوبي جي اگر ڳالهه ڪجي ته اتي نيڪال جو جيڪو نظام آ اهو ان ان جي لاء ڪي ان کي اپڊيٽس ان کي نه ڪيو ويو آ ان کي جديد نه بڻايو ويو آ ته جيئن جديد ايترو نه پر ايترو ته گهٽ ۾ گهٽ هجڻ گهرجي هان ته جيڪو برساتي پاڻي آ اهو نيڪال ٿي سگهي ها. سڄي بلوچستان ۾ هيڏي وڏي بجيٽ آ اسماعيل صاحب. بلڪل بجيٽ بلوچستان جو وڏو بجيٽ آهي ۽ بجيٽ هر سال نڪرندو آهي استعمال نه ٿيندو آهي اگر استعمال ٿيندو آهي ته ائين ئي ناقص ڪم ٿيندو آهي ته ان وجه سان هميشه بلوچستان کي اهڙي صورتحال جو سامنو ڪرڻو پوندو آهي. هاڻي توهان اوورآل بلوچستان جو ڳالهه ڪيون 2022 جا جتي ٻوڏ آيا هتي جيڪو انفراسٽرڪچر تباهه ٿيو هو اڃا تائين نه ٺهي سگهيا آهن. انهي ڪري تي اسان جي گورنمينٽ بلوچستان جي جيڪو به هاڻي اڳواڻ ايندا آهن يا پارٽيز ايندا آهن هو صرف چند هي شين کي پنهنجا ماسٽر پلان ۾ وجهندا آهن ڪوئي اهڙو نه مطلب ڪي اسپيشلي اسان ڊرينيج سسٽم ڪوئيٽا شهر ۾ توهان ڏسو 22 ۾ جڏهن برسات پيو ته هڪ ڏينهن ۾ ڪوئيٽا شهر جو پورو نظام ويهي رهيو ڪوئيٽا شهر پورو پاڻي پاڻي ٿيو مگر اڃا تائين هو ڊرينيج سسٽم آ هن کي بحالي لاء ڪا ڪم نه ٿيو. ائين وڏا شهر اسان ڳالهايون خضدار جي حوالي سان نصير آباد آهي حب جي حوالي سان ڳالهايون ته تمام وڏن شهرن ۾ اهي صورتحال آ. حالانڪه گوادر ته هڪ ننڍي شهر آ هن جي حوالي سان فيڊرل گورنمينٽ بلوچستان گورنمينٽ هر وقت هتي اچي دعويٰ ڪرن اسپيشلي پرائم منسٽر هتي بار بار ايندا آهن ته گوادر جو ماسٽر پلان اسان هي ٺاهيو گوادر جو ماسٽر پلان هي ٿيندو ته هن ماسٽر پلان کي اڄ توهان ڏسو اڄ گوادر شهر کي 28 گهنٽا ٿين پاڻي ۾ ٻڏيل آ مگر پاڻي نڪرڻ لاء نڪاسي لاء ڪا سسٽم هو ته ويهي رهي هو مگر الٽرنيٽ سسٽم به ناهي ته اهڙي شهرن تي توهان اندازا لڳايو ڪي جيڪو گوادر سي پيڪ جو جهومر چوندا آهن سي پيڪ جو هر شئي چوندا آهن مگر گوادر جي جتي پورو بلوچستان کان سواء پاڪستان جو نظرن هن شهر تي ان انداز سان ڪم ٿيو توهان پاڻ ئي اندازا لڳائي سگهندؤ ڪي اسپيشلي هتي بلوچستان جي باقي علائقن ۾ ڪيئن ڪم ٿيندو ته مون کي نٿو لڳي ڪي اسان جي سنجيدگي جيستائين نه ٿيو اگر هن گورنمينٽ جي حوالي سان ته تڏهن تائين اسان جا هي ڪم ڪار اسپيشلي هي سيوريج جي ۽ ڊرينيج جا سسٽم نه هوندا ۽ اسان ٻوڏن ۾ وري. جي اسماعيل صاحب توهان اسان سان گڏ لائين تي موجود هجو. ڊپٽي ڪمشنر گوادر اورنگزيب بدني صاحب اسان کي جوائن ڪيو آهي. السلام عليڪم اورنگزيب صاحب. وعليڪم السلام. اورنگزيب صاحب اسين خاص طور تي بلوچستان ۽ خاص طور تي گوادر ضلعي ۾ جيڪي برساتي تباهيون آيون آهن ان تي اسان ڳالهه ٻولهه ڪري رهيا آهيون مختلف پينل ۾ مهمان بلوچستان جا سياسي سماجي اڳواڻ به موجود آهن بلوچستان ۾ ڪيتري برسات پئي آهي گوادر لاء توهان ڪهڙا اپاء وٺي رهيا آهيو؟ जी बहुत शुक्रिया। ग्वादर में तकरीबन 187 मिलीमीटर की जो है ना बारिश हुई है जी और मुसलसल रिपोर्टेडली 24 हुई है, तो उसकी वजह से ग्वादर शहर के बहुत सारे इलाके ज़ेर-ए-आब आ गए, लेकिन ग्वादर शहर के जंगली एरिया है पूरे ग्वादर डिस्ट्रिक्ट के नहीं। बाकी ग्वादर में इतने नुकसान नहीं हुए जितने शहर में हुए। अल्हम्दुलिल्लाह अच्छी हिकमत की वजह से, बारिश से पहले तैयारी की वजह से कोई अमवात नहीं हुई, कोई लोग जख्मी नहीं हुए। जो लोग बेघर हुए थे, बेघर लोगों को शिफ्ट किया गया है मुनासिब ठिकानों में। 250 लोगों को, उनको खाने पीने की तमाम फैसिलिटीज हमने दे दी है। बिजली के कनेक्शन 7 वार्ड में बहाल कर दिए, 8 के रहते हैं, पानी रुकने की वजह से वो अभी तक नहीं किए, वो भी जल्द हो जाए। अब हमारे पास ग्वादर की सिचुएशन ऐसी है कि बाउल शेप में इसके पानी, नशेबी इलाकों में जो है ना पानी इसका ज्यादा होता है, तो लिहाजा उसको सक्शन पंप के नहीं निकाला जा सकता। तो सक्शन पंप्स और गाड़ियां हमारी इस वक्त बाउजर लगे हुए हैं। हम कोशिश करें कि 1 से 2 दिनों के अंदर पानी निकालें। जी। अच्छा डीसी साहब, मौलाना हिदायत रहमान साहब हमारे साथ मौजूद हैं। उनका भी कहना है कि ग्वादर में इतनी बरसात हुई है कि ग्वादर को इमरजेंसी डिक्लेयर किया जाए। तो आप क्या समझते हैं कि बलोचिस्तान, ग्वादर में इमरजेंसी जैसी सूरत हाल है? देखिए, इमरजेंसी डिक्लेयर करने में कोई कबाहत नहीं है, बिल्कुल इमरजेंसी डिक्लेयर की जा सकती है, लेकिन चूंकि इसे पूरा ग्वादर डिस्ट्रिक्ट अफेक्ट नहीं हुआ था, सिर्फ एक शहर डिस्ट्रिक्ट हुआ अफेक्ट हुआ था और शहर के इसी वजह से हमने इसमें इमरजेंसी डिक्लेयर अभी तक नहीं। अच्छा डीसी साहब, अभी हमारी बात, चीफ मेट्रोलॉजिस्ट भी हमारे साथ हैं सरदार सरफराज, उनका कहना है कि 2 दिन और भी हैवी स्पेल होगा। बहुत आहिस्ता आ रही है जी आवाज बहुत। अच्छा औरंगजेब साहब, अब आवाज आ रही है आपके पास? जी, आपकी आवाज आ। अच्छा, सरदार सरफराज साहब हमारे साथ मौजूद हैं, चीफ मेट्रोलॉजिस्ट हैं। उनका कहना है कि हैवी स्पेल 2 दिन रहेगा बलोचिस्तान में। आइंदा जो आइंदा 2 दिन है, हैवी स्पेल होगा, तो उससे बहुत बड़ी तबाही आने के इम्कान आते हैं। तो उस हैवी स्पेल से आप कैसे फेस करेंगे? इतनी सी बरसात में ग्वादर सारा डूब चुका है। जी, बिल्कुल सरफराज साहब सही फरमा रहे हैं। We are fortunate और खुशकिस्मत है कि ये जो स्पेल आ रही है, ये ग्वादर सिटी पे उसके इतने असरात नहीं होंगे। इसके असरात पसनी की तरफ और ओरमाड़ा की तरफ ज्यादा होंगे। तो अब चूंकि ओरमाड़ा और पसनी में बारिश नहीं हुई, तो लिहाजा ओरमाड़ा और पसनी तमाम तर स्पेल को सस्टेन करने के लिए इंशाल्लाह तैयार है। तो जिन इलाकों में ग्वादर में नुकसान हुए, अल्हम्दुलिल्लाह उम्मीद है कि स्पेल के असरात वहाँ कम ही होंगे, जो अब तक हमारे पास इंफॉर्मेशन आई है। अच्छा, तौर पे हम तैयार हैं। जो हमारे पास यहाँ पे कोई कमी कोताहियाँ रह गई है, हम कोशिश कर रहे हैं कि पसनी और ओरमाड़ा में वो वाली कमियां ना हो। तो उम्मीद है इस तरह इस स्ट्रेटजी को इस्तेमाल करके हम इसको बेहतर तरीके से टैकल कर। अच्छा, अभी इस वक्त ग्वादर की क्या पोजीशन है कि इस वक्त भी लोग फंसे हुए हैं पानी में या आप उनको रेस्क्यू कर सकें? जो रेस्क्यू वाले लोग थे, वो तमाम हमने रेस्क्यू कर लिए, उनको अपने रिश्तेदारों के घर भिजवा दिए या हमारे पास जो बंदोबस्त था उसमें हमने इसको स्टे करा दिया। अब ये है कि घरों में पानी खड़ा है बहुत सारे इलाकों में और गलियों में पानी खड़ा हुआ है। उसके लिए हम कोशिश करें कि निकाले। जानी नुकसान का इंशाल्लाह एहतमाल फिलहाल नहीं है, अलबत्ता ये कि लोगों को तकलीफ काफी ज्यादा है, तो अपनी तमाम तर कोशिशें बरूए-कार ला रहे हैं ताकि जल्द अज जल्द पानी का इंखला किया। अच्छा, वफाकी हुकूमत से आपका क्या कोऑर्डिनेशन हुई है? आप उनसे क्या मदद तलब करेंगे? हेलो। जी औरंगजेब साहब, वफाकी गवर्नमेंट से क्या आप मदद तलब करेंगे? आपकी राबता हुआ है उनसे? जी औरंगजेब, आपको आवाज़ आ रही है मेरी? जी, आपकी आवाज आ रही है। एनडीए में वफाकी गवर्नमेंट से आपका राबता हुआ है? वो आपकी मदद कर रहे हैं? आप उनसे मदद मांग रहे हैं? जी, बिल्कुल, मेरे हमारी एनडीएमए से हमारा राबता हुआ है। एनडीएमए को हमने बताया है, उन्होंने हमसे पूछा कि आपको क्या चाहिए। हमने उनसे ये कहा कि आप हमें पानी की सक्शन मशीन दे दीजिएगा। Welcome back नाज़रीन। नाज़रीन, असीं बलोचिस्तान जी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल करे रहिया आहियूं। ख़ासि तौर ते ग्वादर जी हिन वक़्तु सूरत हाल, बरसातुनि उते वॾी तबाही आंदी आहे। ग्वादर जा अॻूणा एमपीए हमल कलमती साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि। हमल साहब, ॿिया सभु सॼो पैनल असां सां गॾु मौजूदु आहे। ग्वादर की इस वक्त क्या सूरत हाल आप देख रहे हैं? ग्वादर में कितनी तबाही हुई है? सर, अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप? जी, बिल्कुल बिल्कुल, तो खैरियत है। खबर आपका। ग्वादर पिछले 2 दिनों से बारिश हो रही है और लगातार बारिश नॉन स्टॉप हो रही है और तकरीबन 14 घंटे एक साथ बारिश हुई है और इस वक्त सूरत ये है कि कोई 200 मिलीमीटर के लगभग बारिशें हुई हैं। पूरा शहर इस वक्त, ग्वादर सिटी जो है वो पानी में, उसके इर्द गिर्द शिशोकान पानी में, सुरबंदर की हालत काफी। ख़राब है, वहाँ भी सारे लोगों के घर कमरों तक पानी में है, ना सोने की जगह है उनको ना रहने की, और सूरत बड़ी बड़ी ख़राब है। अच्छा, डिप्टी कमिश्नर साहब भी मौजूद हैं, आपके एमपीए जो अभी हिदायत साहब हैं, वो हिदायत रहमान साहब, वो भी मौजूद हैं, इस्माइल सासुली साहब और सब मौजूद हैं। तो इतनी बड़े बजट होती है हमल साहब बलूचिस्तान की, तो बलूचिस्तान में बरसातें इतनी तबाही आ जाती है, निकाली का जो निकासी का निज़ाम है क्या वो अब तक बेहतर नहीं हो सका बलूचिस्तान से? देखें, बलूचिस्तान में आप कहते हैं कि इतनी बजट है, बलूचिस्तान के पास इतनी ज़्यादा बजट भी नहीं है। आप देख लें, बलूचिस्तान रकबे के हवाले से पाकिस्तान में 42% इस वक्त है जी, और उसकी फाइनेंशियल पोजीशन भी आप देख लें, उसमें तकरीबन 95% बजट और सैलरीज वगैरह में चली जाती हैं, डेवलपमेंट की मद में बहुत कम पैसे रहते हैं। लेकिन ये कि ग्वादर ओल्ड सिटी जो पहले मास्टर प्लान का हिस्सा नहीं था, हर टाइम हम कहते रहे कि ग्वादर ओल्ड सिटी को में डेवलपमेंट की जाए, हमें यही कहा जाता था गवर्नमेंट की तरफ से। हमने इसके लिए पिछले टर्न ओवर में जब मैं एमपीए रहा तो मैंने गवर्नमेंट बॉडी से इसकी अप्रूवल ली, इसको मास्टर प्लान का हिस्सा बनाया और ओल्ड सिटी में काम अभी शुरू हो रहा है। पहले ओल्ड सिटी में कोई काम नहीं हुए हैं, वो अब एज पर मास्टर प्लान अपने प्लान पे जीडीए काम कर रही थी, लेकिन जीडीए को भी 10 साल में जो प्रोजेक्ट फेडरल गवर्नमेंट से पैसे मिलने थे, कंप्लीट करने थे, मास्टर प्लान पे जो काम करना था, लेकिन अभी तक उसका 50% पैसे नहीं मिले। पिछले 20 साल गुजर गए, 23 साल बल्कि गुजर गए। तो हमेशा हम 12 फेडरल गवर्नमेंट को कहते रहे, प्रोविंशियल हुकूमत में भी ये कहते रहे, असम्बली में भी हमने आवाज़ उठाई कि इस हवाले से कि ग्वादर ओल्ड सिटी में डेवलपमेंट किया जाए। अभी वो एग्री हुए हैं, ओल्ड सिटी का फेज 1 ड्रेन और सेवरेज का काम किया है, फेज 2 मौजूदा लास्ट बजट में हमने डलवाया था, लेकिन अभी तक उस पर काम नहीं शुरू हो सका। जब तक ड्रेन और सेवरेज लाइन पे काम नहीं होगा, क्योंकि ग्वादर टाउन डाउन है और लेवल अप है, तो एक तरह से शहर सिटी डाउन होने की वजह से जब भी बारिशें होती हैं पूरा शहर पानी से भर जाता है। और इस वक्त भी ना नेशनल डिजास्टर मैनेजमेंट की तरफ से कोई या फेडरल गवर्नमेंट की तरफ से, बल्कि लोकली डिप्टी कमिश्नर साहब लगे हुए हैं और लोकल जो नुमाइंदे हैं वो लगे हुए हैं, काम कर रहे हैं, लेकिन उनके वक्त से बाहर है क्योंकि बारिशें नहीं रुक रही, पानी आ रहा है कंटिन्यूसली। वहाँ इतने बड़े पंप्स भी नहीं है जिनके जरिए पानी निकाला जा सके। सिर्फ अभी क्योंकि घर भी भर चुके हैं, सड़कें भी भरी हुई हैं, शहर पूरा पानी से भरा हुआ है। यही हाल ग्वादर शहर का है, यही तुरबंदर का है। पिछुकान भी डिस्कनेक्ट हो गया है, तुरबंदर भी डिस्कनेक्ट है, इसी तरह जीवनी की भी यही हालत है। लेकिन जितनी अवेलेबिलिटी वहाँ मशीनरी की है उससे तो वो काम कर रहे हैं, लेकिन वो नाकाफी है। फौरी तौर पर फेडरल गवर्नमेंट एक्शन ले और नेशनल डिजास्टर मैनेजमेंट और उनकी टीमों को फौरन गवादर भिजवाएं ताकि लोगों को रिलीफ दें, क्योंकि वहाँ पे ज्यादातर लोगों के पुराने घर हैं, पानी खड़ा होने की वजह से सारे बाउंड्री वॉल ना किचन रह गए हैं, बल्कि कमरों के अंदर तक कल 2 दिन से लोग सोए नहीं है, बिजली भी नहीं है, सो भी नहीं सक रहे, रह भी नहीं सक रहे, क्योंकि घर उनके सारे पानी से भरे हुए हैं। अच्छा हमल साहब, सरदार सरफराज साहब से अभी हमारी बात हो रही थी तो उनका कहना है, वो अभी मौजूद भी हैं, तो उनका कहना है कि जो अभी 2 दिन है हैवी स्पेल होगा बलूचिस्तान में, केच में, ग्वादर में, मुख्तलिफ जो डिस्ट्रिक्ट है, तो फिर अभी इतनी बरसात हुई है तो इतना सा पानी, इतनी तबाही हुई है, सैलाब जैसी सूरत हाल है, हैवी स्पेल 2 दिन रहता है, तो फिर आप क्या देख रहे हैं बलूचिस्तान की सूरत हाल? देखें, बारिशें तो हमेशा हुई हैं और ये पहली दफा नहीं है, पहले भी बड़े बड़े साइक्लोन आए हैं ग्वादर में, पहले भी 4-4 फीट शहर पानी में रहा है, 5-5 फीट, लेकिन बर वक्त इकदाम करके हैवी मशीनरियों के जरिए पानी को निकाला गया है। क्योंकि अभी तक ड्रेन और सेवरेज का काम जब तक कंप्लीट नहीं होगा ड्रेन का, तो बारिशें होती रहेंगी, पानी इसी तरह खड़ा रहेगा। तो अभी इस पे ये है कि फौरी तौर पर हैवी मशीनरी, हैवी पंप्स लगाए जाएं, वाटर बाउजर लगाए जाएं, लोगों को पंप्स प्रोवाइड किए जाएं ताकि वो अपने घरों से पानी निकालें। और सबसे बड़ी अल्लाह का शुक्र है कि अभी तक कोई जानी नुकसान नहीं हुई है, लेकिन अगर यही हालात रहे, खुदा ना खास्ता कोई जानी नुकसान हो जाता है तो ये एक बहुत बड़ा अलमिया होगा। ठीक हमल साहब। अच्छा इस्माइल सासोली साहब, هن وقت جيڪي توهان پوزيشن ڏسي رهيا آهيو يا توهان رپورٽنگ ڪري رهيا آهيو ته توهان ڏسو پيا پوزيشن ته بلوچستان کي خاص طور گوادر کي آفت سٽيل قرار ڏجي ته جيئن وڌ ۾ وڌ ماڻهن جي هيلپ ٿي سگهي. ها بلڪل ضرورت به آهي آفت زده قرار ڏيڻ جي بلوچستان گورنمينٽ کي فوري طور پر ان تي عمل درآمد ڪرڻ گهرجي. هن کان اڳوڻي ٽائيم تي به جيئن برساتون ٿيو ته هن ٽائيم تي اڳوڻي گورنمينٽ هن کي ائين ئي آفت زده قرار ڏنو. ضروري آهي ايمرجنسي ڊڪليئر ڪن ۽ فوري طور پر هن ۾ نيشنل ڊزاسٽر مئنيجمينٽ جو ڪارڪردگي ضروري آهي ڇو ته مان توهان کي جيئن چيم جيئن صوبائي ڊزاسٽر مئنيجمينٽ آهي هن ۾ اهڙي وسعت ناهي اهڙين صورتحال ۾ فوري طور پر ريسڪيو شيون ڪن. ٻنهين کي ملي ڪري آفت زده قرار ڏيڻ کان بعد ايمرجنسي قرار تي ڊڪليئر ڪن ۽ فوري ريسڪيو. هاڻي جيڪا گهر آهن هو ٺيڪ آهي شڪر الحمدلله جاني نقصان نه ٿيو آهي هاڻي پاڻي بيٺل آهن گهرن تي هاڻي ته گهر رهائش جا به قابل ته ناهن هنن مان پاڻي ڪڍڻ کان بعد فيصلو ٿيندو ڪي ڪهڙو گهر ڪيترو متاثر ٿيو هتي گهڻا ته گهرن گهر ته ائين ٻڌائن ٿا ڪي جيڪا ڪري پيا آهن ۽ ديوارون ڪيترا ڪري پيا آهن ته هاڻي سڀ ماڻهو جيڪا پراڻي آبادي آ يا ڪي ٽي سي ڪالوني آ فقير ڪالوني جنوبي جو سائيڊ آهي گوادر جو ته هو گهڻو ئي زياده متاثر آ جيئن امل صاحب چئي پيو ڪي پشڪان آهي سربندن آهي هتي به اهڙي صورتحال آ هتي ماڻهن کي هن سياري جي موسم ۾ فوري رليف جي ضرورت آهي حڪومت کي گهرجي فوري طور تي هن شين تي عمل درآمد ڪري. جيئن رات سٺي طريقي سان بلاول ڀٽو صاحب هڪڙو بيان ڏنو آهي ته ائين ئي فيڊرل گورنمينٽ هن ٽائيم تي ويٺل آهي انهن کي اقدامات جو ڪرڻ جو ضرورت آهي صوبائي گورنمينٽ هن ٽائيم تي نئون گورنمينٽ چينج ٿئي پيو ته اهڙي انٽرسٽ اسان کي ڏسڻ نٿو اچي جيڪو عام طور پر گورنمينٽ هوندو آهي اهو انٽرسٽ ڏسڻ هوندو آهي ته هاڻي ڊپٽي ڪمشنر وٽ جيڪا وسائل آهن هو وسائل محدود آهن اهڙي مطلب برسات ۾ ۽ ايترو زياده پاڻي بيٺل آهي گوادر شهر ٻڏيل آ ته هن ۾ فوري ريسڪيو جي ضرورت آهي ۽ توهان جي ڳالهه سان مان اتفاق ڪيان ٿو ڪي هتي ضروري آهي هن کي آفت زده قرار ڏيڻ. بلڪل اسماعيل ساسولي صاحب انتهائي اهم ڳالهه ٻولهه توهان ڪئي ته هن وقت جيڪي صورتحال آهي بلوچستان جي خاص طور گوادر جي ان کي آفت سٽيل قرار ڏنو وڃي ڇو جو اتي هن وقت ماڻهو وڏي تعداد ۾ ٻوڏ جهڙي صورتحال آهي ۽ ماڻهو اتي ڦاٿل آهن وڏي مهرباني اسماعيل ساسولي صاحب توهان ڪي ٽي اين نيوز کي وقت ڏنو حمل ڪلمتي صاحب. توهان جي وڏي مهرباني بهت شڪريه آپ ڪا مولانا هدايت الرحمان صاحب اورنگزيب بدني صاحب ڊي سي گوادر به اسان کي وقت ڏنو سردار سرفراز صاحب فرزانه سحر صاحب توهان سڀني جا مهرباني توهان ڪي ٽي نيوز کي سڀني وقت ڏنو ناظرين بلوچستان جي صورتحال اسان فوڪس ڪئي بلوچستان ۾ برساتون تمام وڏيون پيون آهن تباهي جا هر طرف منظر آهن گوادر هجي جيوڻي هجي سربند هجي جيڪي به ڪيچ جا علائقا انهن ۾ تمام وڏي تباهي آئي آهي موسميات کاتي جو چوڻ آهي ته ايندڙ ٻن ڏينهن جي اندر هيوي اسپيل هوندو، بلوچستان ۾ اڃا تمام وڏيون برساتون پونديون، هن برسات ۾ گوادر هن وقت ٻڏي رهيو آهي، وفاقي سرڪار کان اتان جا جيڪو ڊپٽي ڪمشنر هجي، ايم پي اي اهو مطالبو ڪري رهيا آهن ته فوري طور تي اتي امداد ڏني وڃي، ان علائقن کي ايمرجنسي ڊڪليئر ڪئي وڃي ته جيئن وڌ ۾ وڌ ماڻهو جيڪي اتي ڦاٿل آهن انهن کي ريسڪيو ٿجي، انهن کي رليف ملي سگهي. ۽ سنڌ جي اندر اها صورتحال آهي، موسميات کاتي جو چوڻ آهي ته 29 تاريخ کان فيبروري کان پهرين مارچ تائين سنڌ جي مختلف ضلعن ۾ برسات جا امڪان آهن، اتي به الرٽ جاري ڪيو ويو آهي ته جيئن اتان جي جيڪي انتظاميا آهي اهو اڳواٽ ڪجهه قدم کڻي سگهي. ناظرين وري نون اشوز سان گڏ ٻيهر گڏ هونداسين، تيستائين پنهنجي ميزبان اسلم حيدر کي ڏيندا اجازت، الله واهي.